इक कोई शकारी अपना भेस बदलियै जंगलै बिच शकार खेढन जंदा। जेल्लै ओह् जंगलै बिच शकार खेढन जंदा, उसी इक बूह्टे पर इक कबूतर ते इक कबूतरी बैठे दे लभदे। ओह् उं'दे कोल-कोल जेल्लै जान लगदा ते कबूतरी दी नजर उस शकारी पर पेई जंदी ते ओह् कबूतरै गी आखदी, "अहें इ'यां करने आं, इत्थुआं उड्डी चलने आं। ओह् जेह्ड़ा कोई बंदा आवा दा, मिगी ओह् ठीक नेईं लग्गा दा, ओह् मिगी कोई शकारी लग्गा दा।" ते कबूतर कबूतरी गी आखदा, "एह् तुगी हर कोई शकारी गै लभदा, ध्यान कन्नै दिक्खा, इ'यां शरीफ जेहा बंदा बेचारा, तुगी कोई शकारी लब्भा दा ओह्? बौह् चुप्प करियै।" इन्ने चिर ओह् शकारी उं'दे कोल पुज्जी गेआ। उन्नै साधेआ नशाना कबूतरा उप्पर ते देई ओड़ी बंदूकै दी। कबूतर बेचारा धड़फड़ांदा होए थल्लै डिग्गी पेआ, मरी गेआ। कबूतरी रोंदी करलांदी बेचारी बड़ी मुश्कलें अपनी जान बचाइयै उत्थुआं नस्सी जंदी। ओह् रोंदी रोंदी उत्थुआं दे राजे कोल जंदी, पूरी अपनी आप बीती उस राजे गी सनांदी। राजा बड़ा न्यायप्रिय हा, उन्नै उस शकारी गी अपने दरबार बिच बुलाई लेआ ते उसी पुच्छेआ। शकारी ने अपना जुर्म कबूल बी करी लेआ। ते फिर राजे ने कबूतरी गी आखेआ, उन्नै आखेआ, "एह् तेरा गै गुनहगार ऐ, हून तू गै इसी जो सजा देनी तू गै दे।" कबूतरी आखन लगी, "महाराज, मी केह् सजा देनी इसी? मेरा ते संसार गै उज्जड़ी गेआ। पर में इक गल्ल जरूर आखङ महाराज, अगर एह् शकारी ऐ ते म्हेशा शकारी दे भेस बिच गै र'वै।" शरीफी दी चादर लपेटियै फिरने आह्ला बेईमान बड़ा नीच इंसान होंदा।